जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, काली जो मीटअप से तो आ गे रहे हन यहाँ पे, मतलब परमेश्वरी पूजा हे त एक तरफ मीटअप भी समझो, पूरा देवांगन मन ला बुलाए रहिस हे त जितना भी यूट्यूबर्स रहिस ते मन हे ना, तो हमन ह बेमेतरा में ही हन रोशनी दीदी के यहाँ, काबर कि हमन ला जात नहीं बनतिस रात में रायपुर, ओकर का हमन यहीं हन। तो चलो फिर आप मन ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो अउ ब्लॉग वीडियो के मजा लेवो। तो ये देखो भैया के मस्ती अभी भी रात को जारी है। एला बाबू को लेहू कहाथे। हाँ। अपन बहू बनाहूँ कहाथे भैया। पाँव पड़ लेने का। अरे वो तो खुदे लड़का है। अरे पाँव में हाथ लगा देगा। तो जोर से ना लगा। आप ऊपर मत जाओ, खुदे लड़का है। मैं भैया बहू बना ली अपन। उल्टा हो गया। वो बाद में पता लगथे। डीप से देखबे तब पता लगे। देखो संगवारी हो, सुबह सुबह भैया तैयार हो गए हैं। सुबह सुबह भैया 11 बजे पोहा खा के, नाश्ता करके, ये करके फुटा जैसा ड्यूटी चले था। नहीं, खा फुल हाउसफुल हो गए। तो संगवारी हो, सुबह के टाइम हुआ था अभी 10:30। मतलब लगभग चांसेस है फरवरी में। देख के फरवरी में बहुत काम है फरवरी। नहीं, तो मैं साला पूछूं ना, सब लोग पूछूं कि कैसे टाइप से सबके मतलब आना होही। टाइम ना देख के। नहीं, नहीं, बस एक लगभग मतलब जो मोर कांटेक्ट में नंबर आ जाए, ऐसे टाइप से। ए दे, भैया छट्ठी होने वाला है। होने वाला है। विक्की का भी छट्ठी कब होही? मोर हा अभी थोड़ा लेट है शायद। लेट है। चांस है, मतलब लगभग जाने फरवरी में। हाँ, हाँ। अब बाकी आगे चली। बाकी हमरा स्टार्ट करना तो बंद कर दे। वो वाली ट्रेंड खत्म हो गई का? मेरी जान वाली। हाँ, वो खत्म हो गया। मेरी जान खत्म। हाँ, खत्म हो गया। अभी पत्तली हाँ, मेरी। अब वही में शॉर्ट बना लगी। नहीं, मैं विनोद वाला आते बोला। अभी पतली कमरिया में। विनोद भैया बोला थे। विनोद वाला आते। हाँ। वो मिस का तो यार, ये तो पता है मला, मिस का तो गाली कहा नहीं से। हाँ। उन्हें जलवा है कहा नहीं। ओ भी बेचारा पहुंचथे लेकिन हर एक कार्यक्रम में। पहुंच जाते हो। विनोद, विनोद। विनोद। देख, मतलब। अपने में जा सकते हैं। हमारी गाड़ी का। चलो। कहाँ ग्रुप में जाए का? हाँ, हाँ। चलो। ठीक है, बाय। आवे भाई। ठीक है भैया। हाँ। दिल से एकदम गार्डन, गार्डन। मजा आइस। एकदम बहुत फुल। आबे बिरगांव। हाँ, 101%। 101%। तो संगवारी हो, खिलेश भैया ये ला भूल गए हैं असली चीज ला। अरे, फौजी भगा देती। कहाँ के रहे? ये लो भाई, आपका अमानत, ये लो। बहुत बहुत धन्यवाद के सम्मान के लिए। तो फाइनली अब तो पापा जी अब बाबू ला लेके यहाँ पे बैठे, अभी मॉर्निंग मॉर्निंग में पापा ला भी मजा आथे, काबर कि बहुत दिन के बाद छोटे बेबी पकड़े हे करके। सो गए हे, देखो अपन दादाजी के गोदी में कितना मस्त आराम से सोथे, मालिश हो गए ना ओकर कारण सोवत हे वो। बाबू, इसको रखेंगे हम लोग। हाँ। रखेंगे? आपके साथ खिलाओगे? सुलाओगे भी? पक्का? पक्का। हाँ, इसको नहीं लेके जाऊं? नहीं लेके जाऊं? नहीं दे पाएगी, बांटे दो दे। नहीं दे पाएगी, भाग जाएगा वो उधर का दे। ये तो उठ गया तो। उठ गया। भाग जाएगा करके बोली तो देख बाबू भी उठ गया। हाँ। दीदी क्या बोल रही है? एकदम मस्त मस्त मुका। शादी करेगा का? हाँ। हाँ। मम्मी सन अच्छा मुकारू देत रहिस ना मम्मी? हाँ, एकदम। हाँ। अउ मम्मी ने अपन बहू एहे बनाहूँ कहत रहिस होही। हाँ। तो के कान हाँ बोलत रहिस। मोर खर्चा उठा पाबे का, ऐसे बोलथे तो चुपचाप हो जाथे पर। हाँ। लेकिन चाय बस के खर्चा है, कुछ खर्चा नहीं कर, तब जवाब के नहीं दिस कुछ। हाँ। कंजूस। नहीं उठा पाऊँ बोला थे, खर्चा नहीं उठा हाँ, हाँ, हाँ। चाय बस खर्चा है, सो गए, सो गया। हाँ। अभी जात हूँ मैं हा जीजा के न्यू वाले जो स्टूडियो बने हे ओला घूमे के लिए। तो चलो फिर आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहू, आप मन ला भी दिखाऊँ, काबर कि जीजा है ना अभी तक ओला ओपनिंग नहीं करे हे, नया वाले बनाए हे तेला ना दीदी ल देखा हे, मतलब दीदी ल भी नहीं बोले हे वीडियो बनाए बर, अपनो नहीं बनाए हे, तो सिर्फ मैं ही बनात हूँ। आ होता। बन के रेडी है, पहला वीडियो यही बना। हाँ, पहला वीडियो मोर से ही जावत हे, बन बस के रेडी है जीजा। लेकिन देखता है पहले कौन अपलोड करथे, दीदी भी कर सकत है। हाँ, दीदी भी अपलोड कर सकत भाई। तो चलो, तो चलो चलथन ऊपर में। ये हरे भैया के यूट्यूबर मैनेजर साहब हरे तो। चल, तहीं दिखावे का? हमर ड्राइवर फोन लगा, मन कहा, "ना, हम भागवा कैसे गए?" हमर ड्राइवर खाना नहीं खाए, तोरे घर खाई गए। वाह, 1 बज गिस, 1 बज गिस। हाँ। हाँ। One, to, three. Mummy opening करत हे। बिना अनुमति के प्रवेश ना करे बोले, तोर मम्मी अनुमति लेके नहीं आए। माँ ला अनुमति ले जरूरत नहीं है। हाँ, बिल्कुल सही बात। मम्मी थोड़ी ना लगता है अनुमति लेके। अनुमति मोर से तो ये देखो संगवारी हो, ये रहे भैया के न्यू स्टूडियो। जेला आप मन ह देखत हो एकदम जगमगाते हुए सितारा की तरह। हर एक प्रकार के ट्राइपॉड, हाँ। हर एक प्रकार के लाइट सिस्टम। और मस्त देख सकते हो कैसे टाइप के एकदम सेटअप हो है। सेटअप हो है। और यहाँ पर कटिंग के काम चलथे, ये भैया के ये देखो, दिलीप Taylor special blouse paper cutting and book। ये पूरा भैया बुक बनाए, जीजा हा पूरा बुक बनाए हे, कैसे? पहले आ रहे ना तो छोटा स्टूडियो रहिस हे, वो भी बहुत काफी अच्छा लगत रहिस हे, लेकिन ये तो भाई लाजवाब है। लाजवाब है। देख सकते हो अपन वीडियोस में बहुत अच्छा लगा। हाँ, तारीफ करबो, तारीफ करबो ते अलग है। कुछ खास लगिस ना, तेरे का सोचन के संगवारी मन भी देखा देथन करके, मतलब यूनिक लगत, यूनिक चीज दिखाना हमन हमेशा चाहथन और यूनिक चीज लगिस ना तो सोचन कि अपन देखा देथन करके। हाँ। तो संगवारी हो देखो। और सबसे अच्छा मोला तो ये लगत हे, हाँ। जो महू ला चाहिए। ये हर एक, बहुत जल्दी। ये जो दिखत हे ना अपन, जो गोल्डन हर एक यूट्यूबर के सपना है। ये हर एक यूट्यूबर के सपना होथे और एला पाना बहुत मुश्किल होथे। हाँ। और मोरो सपना है खास, महू बताता हूँ। हाँ। आप मन के मया दुलार रही तो जरूर हमला मिल जाही। और ये देख लो भैया के हमारे ये एक सक्सेस के मतलब ये हरे। एक नहीं, तीन तीन ठो सिल्वर, हाँ। एक ठो गोल्डन। कैसे? तो एक, मतलब भगवान की कृपा से सबो हा भर जाए पर। पूरा सब भरा है। है नी? हाँ। और ये दिलीप और, मतलब दिलीप टेलर ब्यूटिशियन। हाँ, ये तो ब्यूटी। Tailor and boutique. हाँ, बुटीक के। बुटीक। हाँ। ये तो नामे काफी है, मतलब कि जाने माने नाम है जीजा के। हाँ। ता। जितना भी तारीफ करो उतना कम है, कम है। हर एक प्रकार के सिलाई के सॉल्यूशन ये वाले चैनल में मिल जाते हैं। हाँ। और मैं तो बहुत लेट में बताता हूँ, एक से पहले ही आप मन ह जानत हो, मतलब पता है। हाँ। लेकिन तब बता ही देता हूँ। ये नई स्टूडियो नया बने है करके हमन दिखाथन, काफी अच्छा है। मम्मी हाँ कुछ बोलही स्टूडियो के बारे में, कैसे टाइप के प्लानिंग करे हो आप मन ह कि ऐसे ही अचानक बनाए? इंटरव्यू लेवत हे, हाँ। नहीं। आईबीसी न्यूज वाले हरे, हाँ। वो अपन हिसाब से बनवाए है पूरा। हाँ। हाँ, हाँ। बाकी अच्छा। घर ला बनवाए के मोर काम रहिस, स्टूडियो बनाए के ओखर काम रहिस। भैया के दिमाग हरे पूरा। हाँ, दोनों झन के। तो देख लो संगवारी, हाँ। भैया के दिमाग पूरा घर में ना सबके प्लानिंग एक के होथे तभी बनथे हमन। हाँ, एकता रथे तभी बनथे। मतलब भैया के दिमाग है, देखो हर एक जगह ऐसे नहीं लगा। पूरा यहाँ तक के लाइट वाले अपने से करही, पूरा हर चीज ला अपने दिमाग से करही। आप मन एला स्टूडियो ला देख के एक बार चारों तरफ घुमा। ये सामने हरे है ना, ये एक साइड, आप मन चारों तरफ देख लो, एक बार बताओ कि आप मन यहाँ पास इंजीनियरिंग दिमाग लगे है या नहीं लगे है करके। मोर हिसाब से आप मन कमेंट में कर जरूर बताओ। और तब मैं बता देता हूँ, कमेंट में तो आप करहु, लेकिन एमा बिल्कुल भैया के दिमाग लगे। और दिमाग हा, मतलब लगे है। हाँ। तेकर कारण इतना जबरदस्त सुंदर से स्टूडियो तैयार हो चुके हैं। हमन कोई भी चीज में ना इंजीनियर यूज नहीं करे, हमारा अपने दिमाग से पूरा सुन लो, घर ला भी। इतना बड़े घर भी बने मोर दिमाग से। अच्छा। इतना बड़े घर भी बन गए हैं, सिर्फ मम्मी पापा और भैया दीदी मन स्टूडियो में राजा पूरा चले है। और बाकी घर में हमारे दोनों जन के तो पापा के साथ। सुन लो, अच्छा। मम्मी पापा मन इंजीनियर से कम नहीं कम नहीं है, हाँ। कोई इंजीनियर नहीं है। हाँ, हाँ। घर भी इंजीनियर, हाँ, इंजीनियर फेल है, इंजीनियर फेल है भाई। हाँ। हर एक जगह एकदम यूज होए। बाहर से सब इंजीनियर मन देखे ला, नक्शा कौन बनाए हे, बाहर से आए सब देखे ला। घर ला देखे। हर एक जगह यूज होए, हर एक छोटे छोटे कोना यूज हाँ, हो है, हो है। अभी इतना मतलब कि पहले ही तीन चार ठो वीडियो अपलोड हो चुके हैं, तब फिर पूरा होम टूर नहीं बनात हन। छोटे छोटे हमन बना दे हैं। और आप मन देखे भी हो पिछला वीडियो में, जैसे बाकी चैनल में एकदम छोटे से छोटे जगह कवर हुए हैं। हाँ। तो बहुत अच्छा लगत हे स्टूडियो। आप मन कैसे लगत हे, अपन राय जरूर दो, कमेंट में जरूर बताओ, है ना? नहीं, अब बंद कर दो, सीख गया। वाह, सीख गया। पहले नहीं बोल पावत रहे, सीख चला। शुरू में करत रहिस ना, नहीं आते ज्यादा वीडियो में, अब आयल रहिस तो। वीडियो में नहीं आवत रहिस तो। हाँ। तो देखो संगवारी हो, मैनेजर मन ला देखा। मम्मी हा तारीफ करत हे, अब बढ़िया बोल लेथे विक्की हा। नहीं, अब बोलथे तो बोलथे, दिखत सामने में का बोलथे। ता का बोलत, मैं वीडियो में आवत हूँ, थोड़ा आगे बढ़बे अभी अच्छा से। हाँ। हाँ, आशीर्वाद आप मन के आशीर्वाद बनना चाहिए। हाँ। तो भैया मन भी देखो, काम कर, मैनेजर साहब मन। मेहनत के मन, असली मेहनत यही मन करे, बैठे बैठे। असली मेहनत। हाँ। तो भैया मन से मिलो, आप मन के शुभ नाम? हेमंत साहू। हेमंत साहू, आप मन के भैया? भागवत दास। भागवत दास। एक झन नहीं आए अभी। अभी ये भैया के गांव से गुजर के आए ना, अभी हम मुंगेली गे रहे ना, तो भैया के गांव क्रॉस करके हमन गे रहे हैं। तो चलो चलते नीचे। चलो फिर। लेट हो जाए। अब हमन संगवारी हो जाबो घर, काबर कि बहुत ज्यादा लेट हो गए, कल से आहन। हाँ। संगवारी हो, फाइनली अब दीदी घर से हमर विदा लेके समय आ गए हवे। कैसे? और बाबू ला ओकर बड़ी मम्मी बहुत ही सुंदर गिफ्ट दे हे, आप मन ला दिखात हूँ। ये देखो, बाबू के बड़ी मम्मी बाबू ला सीधा बिस्तर दे दे, भैया आराम से सो बेटू करके, दोनों हाथ ला सीधा ऊपर करके सोवत बाबू। और कैसे दीदी? मस्त आराम। हाँ। उठना नहीं भैया, तू चुपचाप सोते रहना। भूख लगत का एला? ले रे, तेला छोड़ दे। रहन दे। जाना नहीं है, तेला छोड़ दे। ना बाबू। और बाबू वो दिन भर खेलत रही एकरे साथ। अच्छा लगे, मालिश वालिश अच्छा से। सोई नहीं है, हाँ। हाँ। बाबू कहाँ है? बाबू पिया। चलो हम लोग के साथ। हाँ? चलूंगी ना। चलो ना तो। तो चलूंगी ना। तो चलो ना तो, चप्पल पहनो। आहो दीदी। तो देखो दीदी ह जोरा जारी करत हे बिचारी ला। साल ला भुला जावत रहिस रीना ह। सब चीज ला भूल जाथे। अउ दीदी याद कर करके डालत हे ताला में। सामने में रहिस त मोर दिख गया, नहीं तो कहाँ जानते हम। बाबा तो बड़ी मम्मी को। बाय बेटू, बाय वैभव। आना और आना। अभी आना बोलो। हाँ। भैया हमला छोड़े बर जावत हे अभी बस तक, तो बस स्टैंड। बेचारा बहुत तकलीफ होता है वहाँ के कारण। हाँ, यहाँ भी तकलीफ होता है। तकलीफ वाला यहाँ पे भी। खाली पीली खावन कुछ नहीं करत। तो हमला छोड़े बर देखो पीछे टाइम मम्मी और दीदी तको बैठे हुए हैं। मम्मी कहाँ है? ए दे। और बाबू भी है साथ में। बाबू भी जात है। Hi guys, good morning. Good morning. Hello, सुबह सुबह जा रहे हैं रायपुर। बाबू नहाए नहीं अभी, सो उठे हैं। तब वो नहाए जैसा नहीं लगा। लगा है, मेकअप है, निकला नहीं रहा। नहीं नहाए जैसा नहीं लगा तो हाँ। यहाँ पर पूरा लगा है। पूरा लगा है। तो संगवारी हो, फाइनली हमला सीट मिल चुके हैं और जात हन फिर देखो, आज बस बढ़िया खाली है, आज किस्मत अच्छा भैया। वाह, भीड़ रहिस हे, जब बैठे रहे तो बहुत भीड़ रहिस हे। हाँ, अभी मेला माड़े के कारण भीड़ ज्यादा चलत रहिस हे, लेकिन पूरा खाली हो गया सब गांव गांव में। अब रायपुर, रायपुर के। चलो, आप मन ला सीधा घर पहुंच के मिलथन संगवारी हो। तो बाबू सो गए। और बाबू तो सो हे यहाँ पास। ये देखो। सो गए। सो गए थे, जब मैं जगात करके बोला थे। सो गए थे। तो ठीक है, तो बाय, घर में जाके मिलते हैं। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं घर बेमेतरा से। और ये देखो, हमला लेगे बर आय रिहिस हमर सारा साहब ह। अरे अपन ड्रेस व्रेस चेंज कर रहे हैं। और बाबू बहुत ज्यादा रोवत हे, बहुत ज्यादा परेशान हो गए, काबर के भूख लगत ओला। तो संगवारी हो, आज के वीडियो बस इतना तक रहिस हे। वीडियो पसंद आ गया होही तो लाइक कर दो और कमेंट कर दो, और का करही, सब्सक्राइब। सब्सक्राइब बहुत ज्यादा जरूरी है। तो कर दो भाई जल्दी से, जल्दी से मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। तब तक ले बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।